हेलो गाइस। तो अभी मैं जो बात करने जा रहा हूँ, इन ये जो हैं रात के 2:30 बजे हुए हैं। और देखिए, इनके आंखों में बिल्कुल भी नींद आपको नज़र आ रही है? बिल्कुल भी कहीं पर से नहीं ना। ना तो इनकी मम्मी सो पाई हैं और ना हम सो पाए हैं। और ये तो भैया इनके लिए तो ये सवेरा हो ही चुका है। जो सवेरा हो ही चुका है, तो अब खाली क्या करें बैठ के। तो सोचते हैं कि ब्लॉग जो बनाया है, तो ये जो ब्लॉग बनाया है, तो इसमें कुछ ना कुछ सच्चाई बोल दी जाए। तो सच्चाई ये है, क्योंकि क्या ही बताएं, ये हमारे जो लल्ला हैं, ये जब से पैदा हुए हैं तब से दिक्कत ही दिक्कत है। लल्ला की वजह से नहीं है, थोड़ी बहुत दिक्कत। दिक्कत ये है कि इनका क्या ही बताएं, इनके होते ही साथ हैं नहीं मेरी वाइफ की, यानी कि मेरी मम्मी। उनकी डेथ हो गई थी नोटबंदी वाले दिन ही। आ, नोटबंदी वाले दिन ही डेथ हो गई थी उनकी। लल्ला को कोई खिलाने वाला है नहीं, और जो हैं वो ठीक से हैं, ज़्यादा खिलाते हिलाते भी नहीं हैं। तो क्या ही बताएं, जब मेरा कैसे ब्लॉग बनता है ये तो पता नहीं। आज मैं बोल रहा हूँ लल्ला की। जब 27 फरवरी को हमारा लल्ला हुआ, इनका नाम है नटराज। नटराज हमारे हुए 27 फरवरी को 2026 में। तो 2026 में जो हुए साथ आए नहीं, तो हमें इनका ख्याल रखने के लिए अपनी नौकरी छोड़नी पड़ी। हम अमेज़ॉन में काम करते थे, 10-12 हज़ार हमारी सैलरी थी, अच्छा खासा गुजारा चलता था। तो भैया इसको दूध दूध की बोतल लगा दूँ मुँह में। हमने अमेज़ॉन की नौकरी छोड़ दी। तो बीवी का ख्याल वगैरह रखते थे। बच्चा होने के बाद में और भी बहुत सारी औरतों को दिक्कत होती है। इनका ऑपरेशन नहीं हुआ था, नॉर्मली हुआ था, लेकिन नॉर्मल में भी इनके 2-3 टाँके आ गए थे नीचे साइड में, जो कि उन्होंने काफ़ी बाद में दिक्कत दी टाँकों में। सरकारी अस्पताल में करवाया था, इतना पैसा ही नहीं था कि प्राइवेट अस्पताल में जाते। शादी के बाद पापा ने भी हाथ खींच लिए, उन्होंने भी पैसा ऐसा देना बंद कर दिया। फिलहाल तब तक तो मैं कमाता था, लेकिन जब बच्चा हुआ तो उसके बाद से तो उन्होंने कभी भी 1 रुपया दिया ही नहीं। मेरे पास भी पैसा नहीं था, गुजारा कैसे होता। गुजारे के लिए इनके भैया जो 2-4-5 जोड़ी गहने वगैरह थे, उनको धीरे धीरे करके गिरवी रखा। इनका हाथ पुल था, कमर बंद था, उससे हमारे नटराज का दूध दूध आता रहता था। और इनका 4-5 दिन का दूध का डब्बा आता था, करीबन 450 रुपये का। महीने में करीबन 3000 रुपये का इनका दूध दूध हो जाता था। ऊपर से हमारी जो EMI भी चल रही हैं, एक बाइक की EMI चल रही है, एक लोन लिया था 30,000 रुपये का, उसकी EMI चल रही है, एक 1000 रुपये का लोन लिया था, एक 10,000 का लोन लिया था। क्योंकि उस टाइम पे मैं जॉब करता तो सोचता था इससे भर ही दूंगा, लेकिन जॉब छूट गई तो फिर EMI भरने में भी दिक्कत होने लगी। साथ ही साथ बच्चे का भी ध्यान रखना था, बीवी को भी खिलाना पिलाना था। तो वही सब करता रहा धीरे धीरे। लेकिन इस बीच हमारे जो रिश्तेदार इतने हरामी हैं, क्या ही बताएं। सालों ने कभी भी साथ ही नहीं दिया, उल्टा हम लोगों को तुड़वाने की कोशिश करी कि हम लोगों के बीच में लड़ाई हो जाए, फूट हो जाए। इनका डस्टॉन था, बुलाया, जो मेन मेन रिश्तेदार थे वो कोई आए नहीं। इनकी मम्मी आ गई, इनके पापा आ गए, मेरी वाइफ के, इनका भैया आ गया छोटा वाला। वही सब लोग अपना इनका खिलौना वगैरह और झूला वूला। मेरे पास तो इतने पैसे भी नहीं थे कि इनके लिए झूला वूला लेके आते हैं। तो जो नाना लोग करते हैं भैया, उन लोगों ने किया। तो अब क्या ही बताएं, खाली बैठे थे। अब दूसरी जगह काम उम देखा, तो काम उम करते थे तो ये फ़ोन करके कहते थे कि उसकी ये तबीयत ख़राब हो रही है, वो रो रहा है, वो चुप नहीं रहा है, उसे क्या करें, डॉक्टर को दिखाएं। तो साला एक तो जगह काम भी किया, वहाँ अमेज़ॉन वाला काम छोड़ने के बाद में फिर इसकी टेंशन बनी रहती थी। जैसे घर वहाँ काम करने जाओ तो ये बुला लेती थी कि ये कहाँ हो, आ जाओ, लल्ला की तबीयत ख़राब हो रही, मेरी तबीयत ख़राब हो रही है, चक्कर आ रहे हैं, डॉक्टर को दिखा दूँ।
تو جب فروری سے لے کے ابھی تک کوئی نہ کوئی یہ لوگ بیمار ہی پڑے رہتے ہیں. وہی گہنے والے پیسے ہیں چل رہے ہیں. جب پیسہ ختم ہو جاتا ہے تو دوسرا گہنا گروی رکھ دیتے ہیں, اس کا بیاج چلتا رہتا ہے. اب گروی والے کبھی چھوٹیں گے تو ہے نہیں, یہ آپ کو بھی پتہ ہے ہمیں پتہ ہے. پھر اب کیا کریں, مجبوری اتنی آ گئی ہے, پھر کہنا بھی مشکل ہے. اب ہم ایک ابھی بات کریے 2-4 دن پہلے, امیزون بنگلور میں, میرے یہاں سے وہاں تک جانے کے لیے قریب 48 گھنٹے لگتے ہیں ٹرین سے. اور جانے کے لیے بھی اچھا خاصا پیسہ ہونا چاہیے, پھر وہاں 3-4 ہزار جانے میں ہونا چاہیے, وہ بھی کچھ کھاؤ پیو مت. 48 گھنٹے میں اپنے گھر کا جو لے کے جاؤ وہی کھاؤ, تب 3-4 ہزار روپے کرایہ لگ جائے گا. پھر وہاں رہنے کے لیے تقریباً 10-12 ہزار روپے ہوں, وہاں رہنے کے لیے 10-12 ہزار روپے ہوں. پھر وہاں پر کام کرو تو پیسہ گھر پہ بھیجو, 2-3 مہینے سیٹل ہونے میں لگ جائے گا. وائف اور بچے اکیلے رہ نہیں سکتے ہیں, ان کو لے کے جا نہیں سکتے باہر, بڑی دبدھا ہے. تو ابھی 2-3 دن پہلے میں فون چلا رہا تھا, اپنے وائف کا فون چلا رہا تھا, تو اس میں میرے نٹراج کے جو ہے میرا للہ, ان کے اس کے چھوٹے چھوٹے ویڈیو پڑے ہوئے تھے, فنی وہ عجیب ٹائپ کا فیس بناتا تھا. تو میرے دماغ میں آئیڈیا آیا, چلو کچھ نہیں بلاگ ہی بناتے ہیں. نٹراج للہ کا منڈن ہے, ای سب کو آنا ہے, حلوا پوری کھانا ہے, اے للہ کا منڈن ہے, ای سب کو آنا ہے. تو بھیا وہ بلاگ بنائے تو سوچا کہ شاید آپ لوگوں کا کچھ سپورٹ مل جائے. کہانی بہت ہی خراب دھیرے دھیرے ہوتی جا رہی ہے. یہ ہماری وائف ہیں, حالت دیکھو, کوئی کہے گا نہیں کہ ابھی کیا ہے بتائیں, بہت پتلی ہے, بہت پتلی. کھانا وانا کھلاتے ہیں, ابھی انہیں ٹٹی آ رہی ہیں, ابھی انہیں 2-4 الٹی کری ہیں. لیکن اب میرے پاس کیول 300-400 روپئے پڑے ہیں. اب انہیں لے کے جائیں گے, دوائی وائی کرائیں گے, تو اس کے قریباً 1000 روپئے تو ہیں, کیسے جائیں. تو ان کی دوائی بھی جو ہے نا لائے نہیں. سوچ رہے ہیں کہ اگر ایسے 1-2 خوراک میں 30-40 روپئے خوراک بنوائیے, ٹھیک ہو جائے تو ٹھیک ہو جائیں. ابھی انہیں الٹی بھی جسٹ آئی تھی 2-3 بار, تو انہیں الٹی کرا کے بیٹھے ہوئے ہیں. تب تک ہمارے للہ جگ گئے. ابھی ORS کے گھول وغیرہ خریدے, وہ پلائے ہیں, اگر فائدہ ہو جاتا تو ٹھیک ہے. یہی کہانی چل رہی ہے اپنی. اب ہمارے للہ تو بھیا جگ گئے ہیں. اب ان کی حرکتیں دیکھ کے تو لگتا نہیں کہ نٹراج بھائی ہمارے سوئیں گے. للہ کیا آپ سوئیں گے, کیا آپ سوئیں گے بھائی؟ ہاں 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 جی, ہمارا اتنا پریوار ہے, باقی کا ان کوئی سپورٹ نہیں ہے. ایک پیسے رتی بھر کا بھی سپورٹ نہیں, بالکل حالت بہت ہی خراب. لیکن کبھی کسی کے آگے بھیک نہیں مانگی, ہاتھ نہیں پھیلائے. اپنا 3 لوگ ہیں, جیسے ہیں اپنے راضی خوشی سے خوش ہیں. دیکھتے ہیں کیا ہوتا ہے. اب دھیرے دھیرے جو کہانی چل رہی ہے. فی الحال میں ویڈیو ایسے بناتا رہوں گا, آپ لوگوں کو دکھاتا رہوں گا. اگر سپورٹ مل جاتا ہے تو ٹھیک ہے. للہ یہ ہماری وائف ہیں. ٹھیک ہے, چلتے ہیں, دھنیہ واد.